हमारा इवेंट था आद्या है और इसमें मेनली हमने जो वुमन एम्पावरमेंट के ऊपर फोकस किया और जो भी महिलाएँ सशक्तिकरण के ऊपर यहाँ पे गुजरात शहर में जो काम स्टेट में जो काम कर रहे हैं उनको हमने सम्मानित किया माननीय मंत्री जो जो कि कंज्यूमर अफेयर्स एंड फूड एंड सिविल सप्लाईज़ के हैं उन्होंने आके चौदह uh, उद्यमियों को यहाँ पे अवार्ड दिया जो कि अपने क्षेत्र में जो कि एक्सपर्ट हैं और जो मास्टर हैं अगर मैं डायरेक्ट सेलिंग की बात करूँ तो गुजरात में टोटल जो डायरेक्ट सेलिंग है वो 1200 करोड़ के आसपास है और इसमें दो लाख लोग इस व्यवसाय से जुड़े हुए हैं जिसमें अस्सी हज़ार महिलाएँ हमारे साथ हैं और ये एक स्ट्रॉन्ग एग्जाम्पल है महिला सशस्त्रीकरण के ऊपर और हम लोग डेढ़ सौ करोड़ के आसपास जो है हम लोग गवर्नमेंट को एक्सचेकर को हम लोग ये टैक्सेस ईयरली पे करते हैं मेरा नाम विवेक कटोच है और मैं चेयरमैन हूँ इंडियन डायरेक्ट सेलिंग एसोसिएशन का so, सो हर एक कंपनी का अपना इसमें एक क्राइटेरिया होता है जिस हिसाब से वो बिजनेस करते हैं जिस हिसाब से वो लोगों को एम्पावर करते हैं वो खाली खुद ही नहीं ग्रो हो रहे हैं वो अपनी पूरी टीम को अपने साथ लेके तो बेसिक क्राइटेरिया ये रहता है। जी मारु नाम जितेंद्र परमार अहमदाबाद गुजरात कॉम्प्यूटर इंजीनियर छूँ મેરેજ પહેલાં જોબ કરેલી બિઝનેસ કરેલો મેરેજ થયા પછી એક હાઉસવાઇફ થઈ ગઈ હતી પણ સપના બહુ મોટા હતા કંઈક કરવા માંગતી હતી ફાઇનાન્શિયલી ઇન્ડિપેન્ડન્ટ બનવા માંગતી હતી હસબન્ડને ફાઇનાન્શિયલી ફ્રી કરવા માંગતી હતી અને બસ આ ઓપોર્ચ્યુનિટી મારી સામે આવી ઘણું બધું હાર્ડવર્ક કર્યું રિજેકશન્સ મળ્યા પણ સપના બહુ મોટા હતા અને ગોલ ક્લિયર હતો કે આ બિઝનેસમાંથી શું પામવું છે તો પોતાની આઇડેન્ટિટી મળી આજે ફાઇનાન્શિયલી ઇન્ડિપેન્ડન્ટ છું અને દરેક લેડીઝને કરો કમ્ફર્ટ ઝોનમાંથી બહાર નીકળો પોતાના પર વિશ્વાસ રાખો થોડું પેશન્સ રાખો અને શીખવા માટે તૈયાર રહો આ ઇન્ડસ્ટ્રી તમને ઘણું બધું આપી શકે છે